सामूंडी पट्टीअ केटियो बंदर खां भलोड़ शायर मक़बूल कलमती लिखे थो नसरी नज़म। ओ पिरीं ओ प्यारा पिरीं ॻाल्हि मुंहिंजी ॿुध। हा उन हक़ीक़त खां तूं बि घणो वाक़ुफ़ु आहीं। सिवा तुंहिंजे हिन दुनिया में मुंहिंजो ॿियो केरु बि नाहे। मुंहिंजो सभु कुझु तूं ई आहीं। मूंखे सारो अलाह जो आहे पर तुंहिंजो आहे, ॿिए कंहिंजो बि नाहे। हिते हर कोई दुनिया जो माण्हू मूंखे थुरींदो रहे थो। ओ पिरीं मूंखे तुंहिंजो ई सारो खपे, ॿियो कुझु बि न खपे। मूंसां जे तूं गॾु आहीं मां ईअं भाईंदो आहियां ॼण मूंसां पूरी काइनात कठे आहे। सिवा तुंहिंजे हिन बेदर्द दुनिया में मुंहिंजो जीअणु मुश्किल आहे। ओ पिरीं मुंहिंजी ज़िंदगी तूं आहीं, तोखां सिवा मां अधूरो आहियां ऐं बेवस लाचार आहियां। तोखे चाहण वारा खोड़ हूंदा, तोखे चाहण वारा खोड़ हूंदा, पर मूंखे तुंहिंजी अहिड़ी ज़रूरत आहे जीअं थुड़ खे बरसाति जी ऐं मोए खे क़बर जी। हिन समूरी दुनिया कपूर आहे, हीअ समूरी दुनिया कपूर आहे। कंहिंखे कंहिंजी का परवाह नाहे, सभु को पंहिंजे मतिलब थो रखे। पोइ तूं पाण ॿुधाए, तोखां पोइ को मूं यतीम खे भला केरु चाहींदो या को हाल पुछंदो। ओ पिरीं बसि मुंहिंजी मोहबत जी पारत अथई। वधीक कुझु नथो लिखां, लिखण खां घणो ई लिखां त घणो ई कुझु आहे, पर वरनि जो पाक को शायदि तो बि ॿुधो हूंदो त थोरो चवणु घणो कुझु सम्झणु। बसि पिरीं मां सम्झी वञ ऐं हथ ॿधी इल्तिजा थो कयां त ओ पिरीं मूंसां वफ़ा कर। ओ पिरीं मूंसां वफ़ा कजां। हा मूंसां वफ़ा कजां। मां उहो ई साॻियो गुमनाम तुंहिंजो पंहिंजो मक़बूल कलमती बलोच शार ठारी वारी अखां।